आज ही उठवाहू जी। ए सुतला ही रहूं, आज खाना उना ना बनता, उठा ना। तो हम चूल्हे पर सुतल ही हो। हम कहे थे कि तू चूल्हा पर सुतल हा, त? लेकिन उठ के साग सब्जी सब ला देबा ना। 3 दिन पहले ही ना उतना मनी साग सब्जी ले ली है। फ्रिजवा जाके खोल के देखा तो सब्जी भरल हो फ्रिज में। सीम ले ला है, ये बतावा तो। तो सीम नहीं ले तो बाकी सब्जी ना है, वही सब बनावा। सीमे बनाना जरूरी है? हाँ, जरूरी है। आज सीम के नेग रहा है, उस हम सब्जी के जरूरी ना रहा है। आज शिवरात्रि के नेहा खा है। कौन पत्रा में लिखल है कि शिवरात्रि के नहा खा दिन सीमे बना है? हम पतरा फतरा ना जानी, समझला ना? हम जैना से जल हमली जैना से देखी थी कि माँ ऐसन सब सीमे के सब्जी आज बनावे। यहाँ बियाह हो गल तो देखी थी कि सासो अतने सीमे के सब्जी बनावा हथन। तब देखा, अगल बगल लत्तर ना है? लत्तर में से चार गो सीम तोड़ अब नेगे करे के ना हो, कर ले जाके तोड़ के। कहाँ हम लत्तर बहत्तर खोजते जाइए जी कि सीम है, सीम है जे मैंने बतावा तनी सुन जाए हल, तू जल्दी सी ना ले आए हल। पहले काहे ना बतल हल? आई जी, तू जौन दिन सब्जिया लावे जाई थला, उ दिन तोरा हम ना बोलियो हल कि सीम के नेग रहा है, शिवरात्रि के नेहा खा के दिन तू ले ले आइया? तो यहाँ तो सब गाड़ी हाथ में मोबाइल रहा है, टिपिर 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 होइत रहा है, तो दिमाग रहा है मोबाइल पर, तो कानमा से सुनैया कब चीज कि सीम हो लावे ला कहलक है। आ कल हम फोनो करके कहलिए ऑफिस में कि सीम ले रहे। हाँ हाँ हाँ, ठीक है। तो यहाँ तो दिमागवा रहा है सब घड़ी चौन भौन अगल बगल देखे में, तो सीमो पर याद कौची रहे कि सीम के सब्जी ला कहलक है। तो मैसेज कर देता हल, तो मैसेज वो ना कहला। पढ़ल ना है, अनपढ़ है? पढ़ल ही, लेकिन हम फोन कर कि ना, पहले ही बता दा, लिखना जरूरी है लाई? ना। याद उठेली। ना हलो जे कह, अपन गलती ना कह रहा, नहीं तो हमरा कहते तन कि जहिना कहे ना मंगला। ते आज ना यहाँ सब घड़ी दिमाग तो यहाँ दूसरा कोई पर बैठल रहा है कि का कही थे, सुनी थे, जे मतलब है। जा ही लावे, जा ही। जा जल्दी। आज जाबो, आज दिन भर आज बाहरे रहबो। हाँ, कह देती हो। दिन भर काला बाहर रहूं, पहले ये बतावा तो हमरा। ऐसी ही हम सीम ला के दे दियो, हम दिन भर आज बाहरे रहबो आज। अब फिर मत बोलिए कि आज बाहरे खाना उना ना खा के है, प्याज लहसुन ई सब कुछ ना बना है, समझ गेला ना? आ बाहरे जाम हुआ तो बैठ के जा पड़ी खाए में हूँ। हाँ, वही तो तू सोचित होता कि घरे सिमिया बना देता, हमरा अच्छा ना लगा तो बाहरे खाम हम। चुपचाप घरे जे बनतो जे खाए लगियो, बिना प्याज लहसुन के सब्जी खाए लगियो आ दाल भात खिएबो। ऐसे ऐसे ना करित रहा, जा जल्दी उठ के आ ला के दा।